जंगल म एक ठन कोलिहा घलो रहय। हाथी अउ कोलिहा दूनों झन मितान बदिस, संगे संग म रहय, संगे संग खाय अउ संगे संग म घूमय। एक दिन दूनों झन गन्ना खाय बर गिस। कइसे मितान, गन्ना मिठात हे कि नहीं? गन्ना तो अब्बड़ मस्त लगत हे मितान। गन्ना ला मन भर चूह लिस, ओखर बाद घूमत फिरत आवत रहिन। रद्दा म आवत आवत कोलिहा ह हाथी ला कहिथे, मितान, मोला अब्बड़ जोर से प्यास लगत हे। मितान, तैं मोर पीठ म चढ़ जा अउ देख, जेन मेर कोकड़ा फड़फड़ाही, उही मेर जा पानी मिलही। मितान, अब्बड़ दुरिहा म दिखत हे। जा, पानी पी के आबे। कोलिहा ह पानी पिए बर चल देथे। मितान ह तो बोले रहिस हे, जेन मेर कोकड़ा फड़फड़ाही, उही मेर पानी होही, लेकिन ए मेर तो पानीच नइ हे। फेर कोलिहा ह आथे अउ हाथी ला कहिथे, मितान, ओ मेर तो कुछु नइ हे। जा, तैं मोर पेट भीतरी घुसर जा, मन भर पानी पीबे अउ ऊपर कोती ला झन देखबे। कोलिहा ह हाँ कहिके हाथी के मुंह डहर ले पेट म घुसर जाथे। पेट के भीतरी म कोलिहा ह मन भर के पानी पीथे। मितान ह ऊपर डहर ला देखे बर काबर मना करे हे? कोलिहा ह ऊपर डहर ला देखथे, ऊपर म लाल लाल करेजा रहिथे। करेजा ला देख के कोलिहा के जी ललचा जाथे। अरे वाह, अब तो मोर इही मेर ठांय चारा अउ ठांय पानी हे, तभे मितान ह ऊपर डहर ला झन देखबे बोले रहिसे। कोलिहा ह हाथी के करेजा ला खा देथे। अरे वाह, बड़े मस्त मिठवात हे। हाथी रहय तेन बिचारू ह उही जंगल के रद्दा ले घूमत घूमत जात रहिथे। हाथी ला मरे देख साधु ह कहिथे, अतका सुघर हाथी ह कइसे मर गे? कोलिहा ह ओकर बात ला सुन के कहिथे, तैं बड़े कि मैं बड़े? मैं बड़े। तैं बड़े, त पानी गिरवा के देखा। कोलिहा के बात ला सुन के साधु रहय तेन ह पानी गिरवा। कोलिहा रहय तेन ह हाथी के कुल्हा डहर ले भसंग ले निकल के भाग जाथे। साधु ह कोलिहा ला मारे बर बिकट कुदाथे, फेर कोलिहा ह भाग जाथे। रह रे सारा कोलिहा, तैं तरिया म पानी पिए बर आबे, तब तोर मजा ल बताहूं। साधु ह तरिया के पानी भीतरी डूबे रहय अउ एती ले कोलिहा पानी पिए बर आथे, त साधु ह कोलिहा के गोड़ ला चट्ट ले पकड़ लेथे। देख तो, साधु ला, मोर गोड़ ला धरे ला छोड़ के पेड़ के जरी ला धरे हे। कोलिहा के बात ला सुन के साधु ह कोलिहा के गोड़ ला छोड़ के पेड़ के जरी ला धर लेथे अउ कोलिहा अपन जान ला बचा के भाग जाथे। एक दिन साधु ह कोलिहा ला पकड़े बर ईंट के डोकरी बना के ओकर दूनों हाथ म लाड़ू धरा देथे। कोलिहा ह घूमत घूमत आथे अउ डोकरी ला देख के कहिथे, डोकरी दाई, ए हो डोकरी दाई, लाड़ू देना हो डोकरी दाई। घेरी भेरी कहे के बाद जब डोकरी ह हुके न भूके, तब कोलिहा ला गुस्सा आ जाथे अउ मान के डोकरी ला मारथे। जइसे कोलिहा ह मान के डोकरी ला मारथे, तइसे कोलिहा के हाथ ह मान के डोकरी ऊपर चिपक जाथे। साधु ह कोलिहा ला अपन घर म लेके बांध देथे अउ संझा बिहनिया चर चर कुटी ला मारथे। एक दिन एक झन मरहा असन कोलिहा ह उही बंधाए कोलिहा के तीर म आथे अउ कहिथे, सगा, तैं का खाथस? भारी मोटा गे हस। झन पूछ सगा, मैं तो भारी मजा म हंव। मोर मालिक ह मोला आनी बानी के खवाथे। बिहनिया चार ठन लाड़ू अउ चार ठन सुहारी, अउ फेर संझा कन चार ठन लाड़ू अउ चार ठन सुहारी। एक आध दिन महू ला तोर मालिक मेर रेहन दे सगा। जल्दी कन, मोर घेचिक ले रस्सी ला अपन घेचिक म बांध ले। मरहा कोलिहा ह जइसे रस्सी ला निकालथे, कोलिहा ह तुरंते भाग जाथे। मरहा कोलिहा ह अपन घेच म रस्सी ला बांध लेथे। थोकिन बाद म साधु ह कुटे ला धर के आथे अउ मरहा कोलिहा ला चार कुटी ला मारथे। मरहा कोलिहा ह सोचिस, मालिक ह मारे के बाद खाए बर देही, फेर ओह कहीं नइ देवय। फेर संझा के चार कुटी ला मारथे। मार खाए के बाद मरहा कोलिहा ह कहिथे, मैं नोहंव, मैं नोहंव, मोला झन मार, ओहा तो एमेर ले भाग गे हे। साधु ह ओ मरहा कोलिहा ला छोड़ देथे।